यूहन्ना और रचित सुसमाचार अगर देखा तो यहाँ मोर प्रिय भाई बहन 8 अध्याय के अगर हमरे मन खोलब, 8 अध्याय के अगर 12 पद हमरे मन खोल करके देखा तो मोर प्रिय भाई बहन, यहाँ लिखल जाए परमेश्वर पुत्र यीशु मसीह के बारे में। हालेलुया! बाइबल इस प्रकार लिखल जाए, यीशु ने फिर लोगों से कहा, "जगत की ज्योति मैं हूँ। जो मेरे पीछे हो लेगा, वो अंधकार में ना चलेगा, परंतु जीवन की ज्योति पाएगा।" हालेलुया! बाइबल कहला, परमेश्वर पुत्र यीशु मसीह कहल कि मैं जगत के ज्योति है को और जो मोर पीछे चली, उस जगत के ज्योति, वो अंधकार में और दोबारा प्रवेश नहीं करी। अंधकार के मतलब है कि दुख, अंधकार के मतलब है कि संकट, अंधकार के मतलब है कि गरीबी, अंधकार के मतलब है कि रोग बीमारी, अंधकार के मतलब है कि तमाम सारे दुख निया दरी पाप बुराइयां, नाना प्रकार के अपवित्रता कार्य। हालेलुया! लेकिन मोर प्रिय भाई बहन, जब हमरे मसीह में आई जेल, जब प्रभु यीशु में आविला, पूरे विश्वास के साथ उकर पीछा करेला, अनुसंधान करेला, उकर अनुयायी बनेला, तो परमेश्वर के भी कर्तव्य बन जाएला हमरे के खुश करे के लगे। हालेलुया! प्रिय भाई बहन, आज दूर दुरांत से रौरे कष्ट उठाए के हुआ थी, प्रभु के सामने हुआ थी। आज हमार यहाँ आवे कितनी दिन के लगिन है के, कितनी टाइम के लगिन है के, कितनी वक्त दी हा, कितनी समय दी हा, कितनी टाइम तक प्रभु के कही हा कि प्रभु, मैं इतनी दिन तक हूँ। हालेलुया! और तोहरे 7 हफ्ता वाल के बादे गेला, 3 हफ्ता वाल के बादे गेला, 11 हफ्ता वाल के बादे गेला। हमरे परीक्षा करेला, परमेश्वर के परीक्षा करे के अपने आप के समर्पण करेगा है प्रभु में। हालेलुया! कब और कहिया परमेश्वर आशीष करी, वो अच्छी रीति से जाएगी, ओके परीक्षा ना करे। मैं 3 हफ्ता जाके देखो, होवी तो होवी, नहीं हुई तो नहीं हुई। हालेलुया! प्रिय भाई बहन, आज हमरे जो क्रिश्चियन है, आज हमें जो मसीह के आदमी है, आज जो प्रभु के आदमी है, आज याद रखा, हमार प्रभु ज्योति है के, लाइट है के, लेकिन हमरे लाइट के उपयोग नहीं करे के कारण से आज हमरे मन अंधकार में है। हालेलुया! हमार घर अंधकार में है। हालेलुया! एक बार इस प्रकार बातें हुए, एक छोटी सी स्टोरी मैं बताए चाहूँ ना, कई बार बता। हालेलुया! एक छोटा सा बच्चा, 5 साल के छुआ रही, 5-6 साल के छुआ, और एक बीच में खेत है और उस डीपा में ओकर नानी के घर है और इस डीपा में अपन घर। तो बच्चा निकल जाए ओकर नानी से मुलाकात करे, भेंट करे के लगे और भेंट मुलाकात करते सिराय के घुरते घुरते कटी का अंधार हो गया, झुंझुरो। हालेलुया! नानी हार कहेला कि बाबू, तो निकल चल जा, घर जा, मैं यहाँ से बैठ के देखा था, चल जा, खेत खेत हुई क्या आई रही हुई करके तो घर पहुंच जा, मैं यहाँ से पूरा दिशा थे, पूरा दिशा। हालेलुया! तो मोर प्रिय भाई बहन, छोटा सा लालटेन उस छोटा सा बच्चा के धुरवाए दिलक और उस बूढ़ी माँ जो वहाँ बैठ करके देखा थे और वो छोटा सा लड़का जो है कि लालटेन धर के चल गया। हालेलुया! जो जैसे हिटते जाते, नीचे उतरला, जैसे खेत में चला थे, आयर में चला थे, तब तक अंधार हो गया। हालेलुया! तो जब अंधार हो गया तो बच्चा दिखाते, पीछे भी अंधार, आगे भी अंधार, लेफ्ट साइड अंधार, राइट साइड में अंधार, चारों तरफ अंधकार ही दिशा थे। केवल जो लालटेन धई रहे, कुछ दूरी में ही उस लाइट को प्रभाव पड़ा थे और बाकी सो बटा अंधार। बच्चा उसी में ठड़ाई करे गया। बूढ़ी माँ जो है कि वहां से पीना में बैठ करके देखा, एखन पार हुई तखन पार हुई, गुल कर ले भी नहीं जाते छुआ। हालेलुया! आगे जा कहले नहीं, पीछे आओ कहले नहीं। हालेलुया! लास्ट में मोर प्रिय भाई बहन, बच्चा के पास से इस माँ जो है कि अपन लाठी धर करके ठुकुर ठुकुर धीरे धीरे उस छुआ के पास से पहुंच लग जाए। हालेलुया! और कहे ला, बाबू, तो का होला कि यहाँ ठड़ाई के रही खीस? मैं तो के 15-20 मिनट से मैं तो के चिल्लात हो कि जा, आगे बढ़, आगे बढ़। तब उस छुआ के जवाब की सुना। हालेलुया! छुआ कहल कि नानी, अंधार हो गया, क्योंकि लालटेन के जितना दूर इंजो दिशा से बात, उतने इंजोता है और आगे भी अंधार, पीछे भी अंधार, राइट साइड बाटे अंधार, लेफ्ट साइड बाटे अंधार है, सब बाटे अंधार है नानी, उहे लगे मैं यहाँ ठड़ाए के रही जाऊँ। तब नानी हर कहेला, अरे बुढ़वा, ये लाइट है कि। हालेलुया! इस लाइट के धैर्य के आगे बढ़वे होले अंधार दूर होते भाई। हालेलुया! अंधार दूर होते भाई और तो के रास्ता मिलते। हालेलुया! बच्चा छुआ के बुझा दिलक। छुआ ऐसे लालटेन के धैर्य के आगे बढ़ते गेलक, अंधार दूर होते गेलक, अपना घर आराम से पहुंच गेलक। हालेलुया। कि भाई बहन, सेम एग्जैक्ट उसी स्टोरी आज यीशु प्रभु और तोहर जिंदगी के बारे में। आज हो सके मसीह के ज्वाइन करके 10 साल, 15 साल, 20 साल, बचपन से या तो 3 साल, 4 साल प्रभु के ग्रहण करके हमरे मना ही, लेकिन आज भी दुख और संकट, विपद और परेशानी और क्लेश और मुसीबतों के सामना करीला। हालेलुया। कटिकन दर्द होला, मेडिकल स्टोर में जा करके दौड़ीला। कटिकन समस्या होला, परेशान होई करके वैद्य के पास दौड़ी जाएला। कटिकन समस्या होला का सुबह हिला दुख में परेशान तड़ी तड़ी उठीला। नाना प्रकार के विचार, नाना प्रकार के भावना हमारे जीवन में उपयोग करीला। हालेलुया। लेकिन उस लाइट के कभी यूज नहीं करेला, कभी उस व्यवहार नहीं करेला उस लाइट के, जो मसीह हमार लाइट ज्योति, हमार प्रभु जो लाइट है के, ज्योति है के, वो के हमरे कभी उपयोग नहीं करी। हालेलुया। कोई कहला इस बीमारी के लगे हुआ बेस में भी सही जाती हुआ। हालेलुया। इस तकलीफ के लगे हुआ जा, हुआ ठीक है। आज हुआ नहीं, हुआ जा, हुआ ठीक है। हमरे वहाँ हिने से उन्हें भटक जाते, लेकिन ओकर उपयोग नहीं कराते। हालेलुया, हालेलुया, हालेलुया। मोर प्रिय भाई बहन, उस लाइट के उपयोग हमरे मन कभी नहीं करत। बाइबल कहेला, मोर प्रिय भाई बहन, आज हिया मौजूद है, आज रौरे बंदी में आई, आज रौरे के अंधकार के शक्ति बंदी बनाए के रही के। आज और एक प्रूफ बताए नहीं आई। यूहन्ना जी सुसमाचार 8 अध्याय कर 36 में यह लिखल जाए, "इसलिए यदि पुत्र तुम्हें स्वतंत्र करेगा तो सचमुच तुम स्वतंत्र हो जाओगे।" प्रभु यीशु के पास से वो ताकत है कि तोहरे के आजाद करे। हालेलुया। तोहरे के मुक्त करी वो अंधकार से, गरीबी से, पीड़ा से, परेशानी से, श्राप से, अभिशाप से। हमरे वालों कहाँ जाए? हमर विश्वास और कने है? हालेलुया। फिर भाई बहन, हमरे यहाँ से हुआ भटक चले थी, हिने से हुने कुछ चला थी, इन्हें सुने और खोज चला थी कि हमार उद्धार कहाँ, हमार चंगाई कहाँ, जबकि परमेश्वर के पुत्र के पास से केवल हमार उद्धार और चंगाई है। हालेलुया। बाइबल कहेला, यहाँ खुद कही है, यीशु मसीह कहेला, यूहन्ना जी सुसमाचार 14 अध्याय के 13 पद में लिखल है। यह लिखल जाए, "जो कुछ तुम मेरे नाम से मांगोगे, वही मैं करूंगा।" हालेलुया। प्रभु यीशु मसीह कहेला, "जो कुछ तुम मेरे नाम से मांगोगे, वो मैं करूंगा।" तो यह रहला उस लाइट की यूज करे कर कैसे, उस लाइट की यूज करब कैसे, यीशु मसीह के व्यवहार करब कैसे। यीशु के जय नहीं, यीशु के माना थी, यीशु प्रभु के विश्वास करा थी, मुर्दों में से जिंदा हुई थे जाना थी, लिंगड़ा के पैर दी है, अंधा के आंख दी है, बहरा के कान दी है और गूंगा के गुठे की शक्ति दी है, मुर्दा लाजर के जीवन दान दी है और नाना प्रकार के चमत्कार कई है। प्रिय भाई बहन, अद्भुत अद्भुत मिराकल कह रही, जो कर बाइबल कहेला, उकर सारे चमत्कार के अगर बाइबल में लिखल जाता तो इस दुनिया में जगह नहीं होता बाइबल रखे के लगे। लेकिन जितनी तुहार हित के लगिन लिखल जा है, तोरे जाने को मौके जाने को, स्वर्ग राज्य के लगिन हमार जो हो ही सकी, उतने ही इस बाइबल में लिखल जा है। हालेलुया। तो मेन रहस्यमय बातें हर मसीह परिवार के लगिन, हर यीशु मसीह के आदमी के लगिन मैं आज के बताए देख चाहूँ, लाइट के यूज करब कैसे, मसीह के व्यवहार करब कैसे, प्रभु के किस प्रकार हमरे उपयोग करब हमारे जीवन में। हालेलुया। आज अंधकार है, बीमारियां है, तकलीफें है, गरीबियां है, संकट है, परेशानियां है, परीक्षाएं हमारे जीवन में है, हमारे लाइफ में मोर प्रिय भाई बहन हमेशा रहा। हालेलुया, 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 हालेलुया। लेकिन उस लाइट के व्यवहार किस तरह? परमेश्वर कह के धैर्य के आगे बढ़। हालेलुया। किस तरह आगे बढ़? परमेश्वर कह के प्रार्थना के जरिए से आगे बढ़। हालेलुया। मोर प्रिय भाई बहन, आज हमारे जीवन में सबसे बड़ी कमी के कारण है कि प्रार्थना। हालेलुया। सबसे बड़ा विषय है कि प्रार्थना। आज प्रार्थना लाइफ नखे, प्रार्थना नखे हमारे जीवन में, हमारे घर में, हमारे परिवार में। हमरे यीशु मसीह के छोड़ के जाती चर्च में, यीशु मसीह के छोड़ के जाती गिरजा घर में, एतवार दिन अवाती मुलाकात करके छोड़ के पार, लेकिन हमारे घर में प्रभु के कभी नहीं बुलाए। हालेलुया। प्रभु के घुटना टेक के परमेश्वर से नहीं कही है, "परमेश्वर ते मोर घर में आओ।" हालेलुया। प्रिय भाई बहन, बस हमरे मन चर्च में यीशु के खोजे का आए, चर्च में प्रभु के खोजे के जाए, गिरजा में प्रभु के खोजे के जाए, चंगई सभा में यीशु के खोजे के जाए, प्रार्थना समारोह में खोजे के जाए। प्रार्थना सिरा लग अपन घर अपनी मनमानी से आली, घर में लड़े, झगड़ा, क्रोध, हिंसा, डांट, नाना प्रकार की पाप बुराई में डूब गई। परमेश्वर के सामने हमने घुटना टेक के कभी प्रार्थना स्टार्ट नहीं करनी। हमें एक रीति रिवाज नहीं बना ली, एक रूटीन नहीं बना लिया अपन जीवन में कि मैं बिहाने प्रार्थना करबो, उठ के प्रभु कर संधि में प्रार्थना करबो, मैं संधि परिवार के बुलाई करके। यदि नहीं। परिवार कोई नहीं बैठा तो कोई टेंशन नहीं। मैं प्रार्थना कर शुरू कर इससे। हालेलुया। मेरे भाई बहन, इन तमाम सारी बात, इन तमाम सारी चीजें हमारे जीवन में उपयोग नहीं होते, जेकर वजह से आशीष हमार रुक के रही। हालेलुया। प्रभु काई है तो मुझे मांग और मैं तोर लगे। हालेलुया। परमेश्वर कल जो कुछ तो मेरे नाम से मांगोगे, वो ही मैं करूंगा। वादा है कि प्रभु के तुहार लगे। हालेलुया। प्रिय भाई बहन, प्रार्थना शुरू करा, प्रार्थना चालू कर अपने घर में, प्रार्थना स्टार्ट कर अपने घर में, अपनी एक एक आदमी के। मैंने कहा तो कि तुम्हारा आदमी के चाल रे, बैठ रे करना। हालेलुया। ए बाबू, जल्दी आओ, विनती करे कहे कोई नहीं आवा तो मोह नहीं कर। हालेलुया। कोई जरूरत नहीं। तोहर आदमी के बोला एक दरकार नखे, तोहर बेटी के हका एक दरकार नखे, तोहर बेटा के हका एक दरकार नखे। हालेलुया। तो भाई बहन, तोर के ईमानदार बने का है, तोर के सच्चा बने का है। आज इसी बात, इसी घड़ी परमेश्वर से कहे, प्रभु, रात्रि 8 बजे से मैं विनती में बैठू। हालेलुया। आज तोर पत्नी बाहर है, झाड़ू का थाकते। आज तोर बेटा बाहर एक वीडियो गेम खेलाते मोबाइल में। आज कल, परसों, नरसू तो चालू करा, सेम टाइम पर, सेम वक्त पर प्रभु के सामने बैठ जावा। हालेलुया। तुहर आदमी जितना बड़ा नशाबाज क्यों ना रहे, जितना बड़ा तुहर अहंकारी आदमी क्यों ना रहे, तो पता चली तुहर पीछे बैठे और आंसू बहा। हालेलुया। तुहर बेटा जितनी बड़ा मान्य व्यक्ति क्यों ना रहे, जितनी सांग दोस्ती में प्रियंकर बन करके अपने सांग दोस्ती के अंदर दिन रात्रि क्यों ना बुला थे, आज याद अभी 8 बजे से पहले तो हर घर नहीं पहुंची तो मुझे कहा। हालेलुया। प्रार्थना के सामर्थ उतनी पावरफुल है। मेरे भाई बहन, 8 बजे से पहले तो हर बेटा मोबाइल छोड़ के, दोस्ती छोड़ के, नाशा छोड़ के, घर छोड़ के, परिवार के को छोड़ करके वापस तो घर पहुंची और तुम्हारे प्रार्थना के सामने बैठी, गारंटी। हालेलुया। प्रार्थना के पावर के गो, प्रार्थना के ताकत। मोर प्रिय भाई बहन, गारंटी, राउरे के घर में प्रार्थना स्टार्ट हुई, ई चैलेंज के। आज परमेश्वर के आत्मा आज राउरे के बातें करत है। आज जो लाइट के हमरे उपयोग न के, उस लाइट हमरे व्यवहार न के, आज घर हमारा अंधार है, आज घर हमारे यीशु के बिना और सुना है।